ट पुलिस पारां पीटीआई लेडीज़ विंग अॻुवाण ते हमले जे इल्ज़ाम हेठि ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार कयो वियो पी टी आई औरत अॻवान नाहिद खुआवर ते हमले जे इल्ज़ाम हेठि बीरल जुड़े जो ऐं मक्सी खे गिरफ़्तार कयो वियो शादादकोट मां ख़बर अवांखे ॾियूं पिया पुलिस पी लेडीज़ विंग अॻुवान ते हमले जे इल्ज़ाम हेठि ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे पी औरत अॻवान नाहिद खुआवर ते हमले जे इल्ज़ाम हेठि बीरल जुड़े जो ऐं मक्सी खे गिरफ़्तार कयो वियो शदादकोट पुलिस पारां पी टी आई लेडीस विंग अॻुवाण ते हमिले जे इल्ज़ाम हेठि ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तारु कयो वियो आहे पी टीआई जी औरत अॻुवा नाहिद खुआर ते हमले जे इल्ज़ाम हेठि मिरल जुणे जो ऐं मेहराब मक्सी खे गिरफ़्तारु कयो वियो शदाकोट पुलिस पी टी आई लेडीज़ विंग जी अॻवान ते हमले الزام इल्ज़ाम بنجرن ॿिनि گرفتار खे गिरफ़्तार करे वरितो पीटीआई औरत अॻवान नाहिद खुहावर ते हमले जे इल्ज़ाम हेठि मिरल जुणे जो ऐं महराब मक्सी खे گرفتار कयो वियो